संगवारी हो, आज हमन निकलत हन एक खोज म। खोज। का खोज म, तेला खोज के बताबो। अच्छा, ठीक है। हे, चल मंटू, ख्याल रखबे, टाटा, फिर मिलेंगे। ये तारीफ की वजह से यार। अरे, पतली हो गई हो, पतली हो गई ना। चलो संगवारी हो, हम लोग चलते हैं मंजिल की ओर। राम राम, जोहार संगवारी हो, दिल थाम के बैठो अउ वीडियो ला एकदम शांत से अकेला म देखो। वीडियो के शुरुआत भले ही आप मन ला नॉर्मल व्लॉग के जैसे दिखी, लेकिन आगे आप मन ला बहुत मजा आने वाला है। वीडियो म आगे बहुत कुछ है, डरावना, कॉमेडी, बहुत कुछ। आज के ब्लॉग कुछ यूनिक होने वाला है, तो चलो ब्लॉग की शुरुआत करथन। देखो संगवारी हो, आज हमन कहाँ हन, एकदम शांत जगह, एकदम डरावना जगह। ध्यान से देखो संगवारी हो, ये जगह ला बाहर से कितना ही सुंदर लगत है, लेकिन यहाँ के आसपास के वातावरण इतना शांत है ना, का बताऊँ। अउ संगवारी हो, दोपहर में करा मंझनिया कना एकदम शांत रथे, अउ कभू कभू ए तरह हल्का से ना पायल के चले के आवाज़ घलो आथे। अउ ए हरे हमर यहाँ के नरसिंहनाथ के मंदिर। यहाँ पे मोर कैमरा कब अपने अपन ऑन होगे पता ही नहीं चलिस। ये वीडियो ला मैं शूट नहीं करे हूँ, ये अपने आप होए हे, माँ कसम। तो संगी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन अभी जात हन, साक्षी के जो खोज चालू रहिस ना, ओकर ओ खोज के ओर आगे बढ़ते हुए, कदम बढ़ाते हुए खोज ला पूरा करे बर। तो चलो जात हन, ठीक है संगवारी हो। और आगे पीछू डहार पूरा ये दे, ये दे, ये दे। चलो ठीक है, आप मन ला मिलथन जी सीधा ठउर में, जिहाँ जात हन हमन हा। तो जी चलो चलथन, घाम ले अपन चेहरा ल बचा के थोथना म स्कार्फ लगा के हमन बढ़े हन वीडियो बनाए बर, लेकिन हमन तो भुला गेन कि हमन तो माइक पकड़े ही नहीं है। तो भैया के दुकान ले मोबाइल उठा के अउ दद्दू भैया ला गाड़ी थमा के अउ खुद वीडियो बनाए के जिम्मेदारी उठा के दो दो ठो मोबाइल ला पकड़ के हमन चल दियन हमर मंजिल की ओर। तो संगवारी हो, आज मौसम के साथ साथ वीडियो के मजा लेवो। चलो, आज के मौसम भी बहुत बड़ सुहावना रहिस हवे, तो हमन ला वीडियो बनाए में भी मजा आइस हवे। तो संगवारी हो, चलो चलथन अपन मंजिल की ओर, जेकर नाम है अरन। अरन गाँव तो आप मन सुने ही हो। तो बल खावत, लहरावत, धुर्रा उड़ावत अउ साथ साथ वीडियो बनावत हमन पहुँच गेन अरन गाँव। अउ ए गाँव म पहुँचते ही अलग सी वाइब्स आइस हवे। अउ चलो हमन इहाँ काबर आए हन तेला आगे वीडियो म देखो आप मन ह। ए, रिवर्स कर, रिवर्स कर, वही दे। डरावा मत संगवारी हो, अमली के रूख हरे ए हा। अउ इहाँ हमन काबर आए हन, हॉरर शूटिंग करे बर आए हन, लेकिन इहीच मकसद से नहीं आए रहेन, एकर पीछे अउ कुछ मकसद रहिस हमर, का तेला बताहूँ आगे वीडियो म। तो संगवारी हो, हमन पहुँच गेन अपन ठउर और यहाँ पे चालू होही हमर काम। अउ हमन आए हन साक्षी के कॉलेज की डॉक्यूमेंट्री बनाए बर। अरे, वो मोर तो वीडियो बाद में जाही। का चीज के बतात हूँ आप मन ला। आओ, आप मन ला लेके आहूँ मैं ऐसे जगह। संगवारी, गाँव में आके कतका मजा आथे ना। यहाँ चिन्हा पर गे संगवारी स्कार्फ के। गाँव मन में ना संगवारी हो, एकदम मस्त लगथे, ठंडा ठंडा हवा चलत हे। तो सुंदर है संगवारी हो मौसम हा। बोले सियान मन हा, असली मजा तो, असली सुकून गाँव में है, ऐसे कहिके। रेंगहूँ ना थोड़ा बहुत। नहीं तो अउ ये कर लगी। जल्दी जल्दी करा रे, मोला तो अभी डर लागत हे, पायल के आवाज आथे, देख ना। ना दूर तक आथे, पेड़ नहीं आथे ना? हाँ, हाँ। हाँ, पेड़ तो एक काम कर, अउ ये करा। हाँ। पेड़ ला नहीं लेना, थोड़ा ये कर, ना रेंगत रेंगत बोलहूँ रे, तो थोड़ा अच्छा लगथे। ये मैं बता तो लेती हूँ, ये करा। थ्री। छत्तीसगढ़ मा आनी बानी के परंपरा है। छत्तीसगढ़ मा आनी बानी के परंपरा है। रुक, फिर से कर, फिर से। छत्तीसगढ़ मा आनी बानी, छत्तीसगढ़ मा आनी बानी के परंपरा। छत्तीसगढ़ मा आनी बानी के परंपरा है। छत्तीसगढ़, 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 संगवारी, यही डायलॉग ला 15 घाव बोलिस हे। माँ कसम, ओतका देर में चार पांच झन मन आइस, रोड ले नहा घलो गे। देखो, लइका धर के आए ना, त लइका ला रोवाए मत कहिके इसे कपड़ा बांधथे संगवारी हो, ए पेड़ मा। त मतलब उही परंपरा ला हमन ह वीडियो के माध्यम से दिखाए के कोशिश करत हन कि अमली के रूख में इसे कपड़ा काबर बांधथे अउ कइसे वो कपड़ा बांधे बस ले लइका मन ह रोवे नहीं, बस उही ला हमन ए वीडियो के माध्यम से दर्शावत हन। बानी के परंपरा है। लेकिन चलो, मैं आप मन ला एक ऐसे परंपरा के बारे में बतात हौं, जेकर मान गुन करे ले, पूजा करे ले घर के नान्हे लइका मन ह रोवय नहीं, अउ घर के सुख संपत्ति घलो बने रथे। सुख समृद्धि। अउ घर के सुख समृद्धि घलो बने। ए दे, ओती एकर डायलॉग पूरा नइ होय रहिसे कि एती एक झन अउ रद्दा रेंगइया मन आगे। अउ ए मन तो हमर पड़ोसी ए, जेमन हमेशा ए रद्दा ले गुजरथे, अउ हमेशा एमा कपड़ा बांधथे। आप मन खुद ओकर मुख ले सुनो कि ओमन काबर बांधथे तेला। तुमन हमेशा बांधथो? हाँ, त रोवाही त। तुमन बना ला हो का? रोवाही त, अउ नी बांधबे त रोवाथे। नी बांधबे त रोवाथे भौजी। प्यास लाग गे, ओकर डायलॉग, ओकर शूटिंग चलत हे संगवारी। अउ बस अतकी लाइन हे। छत्तीसगढ़ म आनी बानी के परंपरा हे, लेकिन आज मैं आप मन ला एक ऐसे परंपरा के बारे में बतात हौं, जेकर पूजा करे ले, ओकर मान गौन करे ले नान्हे लइका मन ह रोवय नहीं, अउ घर के सुख समृद्धि घलो बने रथे। एक ऐसे रूख, यानी कि पेड़, जेकर ले गुजरे ले पहिली ओमा भेंट चढ़ाए ला पड़थे, ताकि ओकर ले नान्हे लइका मन ह रोवे नहीं। संगवारी हो, गाँव मन में ऐसे जाबे, सत बहनिया के मंदिर रथे, पेड़ रथे, जेकर ले ऐसे गुजरबे त लइका मन ला रोवाथे, परेतिन दाई ह ऐसे बोलथे। ओकरे वीडियो शूटिंग करे बर आए हन, तो चलो वो करत तेला दिखात हौं आप मन ला, ठीक? बाय बुआ। ओकर स्क्रिप्ट वीडियो शूटिंग हो चुकी हे, अब जाबोन हमन घर। संगवारी, परेतिन दाई ला मनाए बर लइका मन, मतलब लइका मन झन रोवे कहिके सुमरथे ओला, अउ लाई, चना, पर्रा, काय काय चढ़ाथे, अउ इहाँ अभी भी चढ़े। अउ अवइया जवइया मनखे मन ह ना अभी एकरा मतलब कपड़ा बांध के जाथे। जेमन मतलब ऐसे तो बहुत झन गुजरत हे, लेकिन हर कोई नहीं बांधत हे। जेमन ह लइका धर के आवत ना संग म, ओमन ह भेंट चढ़ा के मतलब ओमे कपड़ा बांध के जावत हे, ताकि ओकर लइका ला झन रोवाइस हे कहिके। वैसे परंपरा ना लगभग छत्तीसगढ़ के हर गांव म ना सत बहनिया के नाम से जानथे। अउ मतलब मैं जिहाँ जिहाँ गे हों ना, उहाँ छोटे लइका धर के गे हमन संग में, तो लइका मन जब अब्बड़ रोए के चालू कर देथे ना, तो ऐसे सत बहनिया के पेड़ में कपड़ा बांधथे, है ना। बहुत ही अनोखा बात। वैसे तो लइका मन रोथेच, परेशान करथे, हलाकान करथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ म लइका मन के रोए ले, ऐसे सत बहनिया के पेड़ म भेंट चढ़ाए ले, ओकर मान गौन करे ले लइका मन ह रोए ला बंद कर देथे, है ना। तेकर पाए के तो हमर छत्तीसगढ़ ह दूसर प्रदेश ले अलग हे। सही बात है ना? तो संगवारी हो, हर राज्य के अपन अपन संस्कृति, अपन अपन धरोहर, अपन अपन परंपरा होथे, लेकिन मोर छत्तीसगढ़ के बात ही का करो संगवारी हो, माँ मन अपन लइका मन बर का नहीं करे। अउ लइका मन के रोए ले तो छत्तीसगढ़िया मन ह परेतिन दाई ला सुमर के भेंट वेंट चढ़ा के परेतिन दाई ला घलो मना लेथे। ओला छोटे मोटे चूड़ी चाकी भेंट ला इसे चढ़ा के ओला मना डरथे संगवारी हो। ते पाए के तो कहिथों कि हमर छत्तीसगढ़ बाकी प्रदेश ले अलग हे, है ना संगवारी हो? तो संगवारी हो, कोन कोन आप मन छत्तीसगढ़ महतारी ऊपर गर्व करथो, मोला कमेंट करिहा, अउ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कमेंट कर दिहा, ठीक है संगवारी हो। खतरच तन घर जा खाना खाए लागे। संगवारी, अभी हमन जग्गू के होटल, जग्गू जानते नहीं, भीम के जग्गू, हाँ, ओकरे होटल खुले हेबे, हमन ला बताइस नहीं है, तो अभी हमन इहाँ लस्सी पिए बर आए हन। फुल गर्मी है संगवारी, गर्मी है तो का हो गई? पूरा जिंदगी मन हा, पूरा जिंदगी जूस ला ऐसे पीए रहिथे, ऐसे करके, है ना, ऐसे। लेकिन एक ठो फोटो में देखे रहे हूँ कि ये ला ऐसे गड़ोथे, ऐसे। दिखा दे तो लस्सी ला, ऐसे। ठीक है, मिला ना दे। ये वीडियो शूट करे के बाद हमन आगेन जग्गू के होटल संगवारी हो। अउ यहाँ लस्सी बहुत फेमस हे कथे अब्बड़ अरन के। मैं तो लस्सी वस्सी नहीं पियों, तो मैं अपन माजा में ही खुश हों। ते माजा पियत हस त ले समोसा खा ले के, ये दे मोबाइल ला गिरा दे रहिस ना मोर, तो समोसा खा ले के समोसा ऑर्डर करिस हे संगवारी हो। देखत हस टूरी ला, मोरे समोसा ला, ले चल बहिनी के महूँ दान वान कर देथों, काबर कि गरीब मन ला दान करना चाहिए संगवारी हो। त आज के ब्लॉग में संगवारी हो डेली ब्लॉग से हट के कुछ अलग दिखाए के कोशिश करत हों। तो आशा करत हों आप मन ला पसंद आइस होही आज के वीडियो हा। तो वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा संगवारी। फिर मिलबो आप मन ला नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा संगवारी हो।